नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। खुशी खुशी में हदी लगा बाबा तारू हाथ में होते भोर चहल जइबू पियावा के साथ में। हाँ हाँ खुशी खुशी में हदी लगा बाबा तारू हाथ में होते भोर चहल जइबू पियावा के साथ में। जाके ससुरा में मंगिया तोरो ढोबे पड़तौ, जाके ससुरा में मंगिया तोरो ढोबे पड़तौ गे पगली हमारा रोबैनी जैसे रोबे पड़तौ, जैसे हमारा रोबैनी वैसे रोबे पड़तौ। तनी बता दहकावन कहीं हम गलतिया जाए से ससुरा पहले कर दो हमके हतिया। हाँ तनी बता दहकावन कहीं हम गलतिया जाए से ससुरा पहले कर दो हमके हतिया। कि तोरा सब दिन अकेले गे पगली सोबे पड़तौ, तोरा सब दिन अकेले कर जावा सोबे पड़तौ गे पगली हमारा रोबैनी जैसे रोबे पड़तौ तुम जैसे हमारा रोबैनी वैसे रोबे पड़तौ गे। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। नहा जोगे सोनमा ऐसे दिलवा तू दुखाई के नता पीछी बहु जहरवा हम चाय में मिलाई के। हाँ नहा जोगे सोनमा ऐसे दिलवा तू दुखाई के नता पीछी बहु जहरवा हम चाय में मिलाई के। फिर सोहनु सिंगर अर्जुन के खोज पड़तौ, सगर सोहनु रिहित सके तोरा खोज पड़तौ गे पगली जितना रोबैनी ओतने रोबे पड़तौ कहरे जवा जितना तू रोबैनी तोरो रोबे पड़तौ। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।